साईं मुंहिंजा कड़ियो गंवर खां नईम लाखियार जो सुहिणो इंतखाब आहे हयात कपरी जी शाइरी। अवां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं, टोड़े दीवार नफ़रत जी दिलनि जा थी धणी वियासीं। असांजे आदतुनि ते अजाया बहस थींदा हुआ, मुनाफ़िक़ थी मुख़ालिफ़ सभु मिली फ़तवाऊं ॾींदा हुआ। असांजी हार ते शर्तूं, असांजी जीत ते हैरत, जिनी ते कया घणा फितना तिनी खे मल हणी वियासीं। अवां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं। अवां जी इन अदालत में सॼण अॼु सुरख़ुरू थियासीं, हुआसीं हक़ ते बिल्कुलु न विकियासीं न झुकियासीं। असां पंहिंजी सफ़ाई में गवाह ईमान खे सम्झो, अदब अख़लाक़ आजिज़ी असुल इंसान खे सम्झो। पंहिंजी औकात खां अॻिते करे ॻाल्हि खणी वियासीं, अवां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं। अवां जे शहर में जाना अचण जी इजाज़त हुई, बग़ावत दिलि कई थे पर मिलण जी न इजाज़त हुई। असां सोचो मथां सुपरी अवां जी साफ़ दामन ते दुनिया जे ग़लति नज़रनि जो लॻी न दाग़ गहरो पए। वॾे नुक़सान खां कपरी हयात अॼु चढ़ी वियासीं, अवां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं।